अज्ज में खाल्ली इत्थै बौह्ने आह्ली आं ते तुं'दे कन्नै गल्ल-बात करने आह्ली आं कुछ चीजां दे बारे च, जेह्ड़ियां तुस कुसै मकसद लेई करी सकदे ओ। इसने तुं'दे जीवन दा नंद बधी जांग। तुसां चों किन्नेआं गी जदूं परेशानी होंदी ऐ तां कुसै ने ओह्दा हल दस्सी छड़ेआ हा? ते चंगा लगदा ऐ। दिक्खो, तुस जानदे ओ कि में क्रियाशील आं। ते मिगी एह् चंगा नेईं लगदा कि मेरे सामने परेशानियां दा गड्ढा पेआ ऐ ते मिगी समझ नेईं औंदा पेआ केह् करां, ते उन्हां गी सुलझाना चंगा लग्गेआ। इत्थै इक जरा इक पहेली ते सुझाव जे कुछ मुद्दे में तुआकी दस्सना चाह्‌गी, जेह्ड़े तुं'दे जीवन दा नंद चुक्कन च मददगार होन। हाले तुस जो करदे ओ, उस तो मता ईश्वर दा राज्य कोई समान नेईं ऐ, एह् कोई खान-पीन नेईं ऐ, पर एह् ना मुक्कने आह्ला नंद ऐ। पवित्र आत्मा च ईसाइयां गी पता होना चाहिदा ऐ कि ओह् यीशु च कौन हैन। ते जिसलै तुस समझदे ओ कि धार्मिकता केह् होंदी ऐ, ते तुस फिर आंदे ओ शांति दे नियमां दी तरफ। तुस अपने गी प्रेम करन लगदे ओ संतुलित तरीके कन्नै, तुस अपनी तारीफ करी सकदे ओ, जि'यां कुसै दा ईश्वर दे रूप च पुनर्निर्माण होआ ऐ। एह् जानी के कि तुस मसीह च कौन ओ, शांति आह्ले पासै लेई जांग तुं'दे गी, ते शांति दे जरिए नंद दा निर्माण होंदा ऐ। अपने जीवन च एह् काफी साफ ऐ कि शतान ज्यादा वक्त कम्म करदा ऐ। दो जां तिन्न शिफ्टां च बी ओह् सारा दिन इस च कोशिश च होंदा ऐ कि किस तरह सारा किश चोरी करी सकां। पर असां गी उस पिच्छे बेही के उसी एह् निं करन देना ऐ। असां दा दुश्मन ऐ। बाइबल च ओह्दे बक्खरे-बक्खरे नांऽ न। बिल्कुल सप्प तो लेई के राक्षसी सप्प तक, झूठ दा प्यो, दुष्ट आत्मा, शतान। इन्ना ही नेईं, उसदी दुष्ट आत्मा, पर तू ज्यादा तो ज्यादा 100 गुना दुष्ट आत्मा जेह्ड़ियां मगन हन, सर्वकाल असां कोलों छपान दी फिराक च। मिगी पता ऐ कि अस एह्दे बारे सोचना निं चांह्दे आं, पर एह् कोई सधारण जी सच्चाई निं ऐ, पर असां दा उस उप्पर अधिकार ऐ। अस नकारात्मकता कन्नै उस उप्पर जय निं पाई सकदे। तुस बज्झ च बैठी के दो बंदे चेह्रे दा रंग उड्डी गेआ ते तुस सोचदे ओ कि तुं'दे गी बी मता नंद हासल हो, ओह् तुसां गी नेईं लब्भना। में लोकां गी हर बेल्लै गलानी आं कि साकी कसाइयां दी निं, जिम्मेवारी कार्यकर्तेआं दी लोड़ ऐ। असां गी लोड़ ऐ कि केह् करना ऐ ढूंढने दी, कि अस खलोई के उसी पूरा करने दी लोड़ ऐ। एह् बड़ा सौखा ऐ, इस करी के में तुं'दे ने किश बंडना चाह्‌नी आं कि तुस उसी करो। इस कन्नै तुं'दा नंद मता बढ़गा ते फिर तुं'दे गी अपने स्हेई होन दी लोड़ निं ऐ। फिर नंद लुट्टी के मसीह दे नांऽ उप्पर खुश रहो, यीशु दे नांऽ उप्पर, कि'यां कि तुस उसदे प्रतिनिधि ओ इत्थै धरती उप्पर। ते दूई होर लोकी जिन्हां ने हल्ले तक बाइबल निं पढ़ी ऐ, तुं'दे उप्पर लग्गे स्टिकर बी निं दिक्खे ऐ, ते तुं'दा बर्ताव दिखदे आं ते तुं'दे च वाकई कोई फर्क ऐ। सो बाह्र सारे लोकी हन, इस करी के ओह् कड़ा जेह्ड़ा साकी यीशु ने गलाया ऐ, कि कोई गलाएगा? सारे गलाओ, "आमीन।" यूहन्ना 10:10 गी उप्पर लान्ने आं। में चाह्‌न्नी आं कि अस दिक्खियै मुड़ी के, जि'यां कि एह् असां दा बुनियादी वचन होए इस हफ्ते आस्तै। मिगी एह् वचन चंगा लगदा ऐ। चोर, जेह्ड़ा शतान ऐ, औंदा ऐ खाल्ली चोरी करन, घात करन ते तबाह करन। में आया हा, यीशु ने गलाया, मिगी एह् भाशा चंगी लगदी ऐ। में आया हा कि ओह् जीवन भर ते बहुतात कन्नै आए, परिपूर्णता कन्नै आए। में चाह्‌न्नी आं कि तुस पक्का करो कि तुस जीवन दा नंद लुट्टो। एह् सिर्फ भावना कन्नै निं होंग। में कुसै खास भावना कन्नै सवेरे निं उठदी। ते ज्यादा मात्रा च नंद दे तुआकी सच जानना जरूरी ऐ। मेरी पिट्ठ अकड़ी गेई ऐ, जिसदी मिगी आदत निं ऐ हून। ते गद्दे उप्पर जिस उप्पर में सुत्ती ही, जिसलै में उट्ठी तो मेरा बड़ा सर दर्द हा, ते ओह् मिगी इत्थै आई के, में इत्थै आई के फिरी आमीन। में अपने गी गलाना शुरू कीता, मिगी अपने तो गल्ल करना चंगा लगदा ऐ, शतान दे शुरू होन तो पैह्लें। सवेरे में इक गल्ल गलाई कि मिगी मेरा जीवन बड़ा प्यारा लगदा ऐ। में प्रेम करदी आं, जेह्ड़ा में करदी आं उस उप्पर, मेरे कम्मां उप्पर, लोकां दी मदद करने उप्पर प्रेम, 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 प्रेम करदी आं। मिगी निं लगदा कि एह् दर्द आह्ली कोई मुसीबत होंग। में उट्ठी, पर में अपना दिन पूरी तरह नंद कन्नै जींगी। में नंद लुटगी, कारण यीशु मरेआ ताकि अस जीवन च पाइयै हर निक्की जी चीज दा नंद लेई सकिए। पार्किंग तो किस तरह निकलिए इस डर तो अज्ज तुस इत्थै बैठे रौह्‌ग, एह् हैरान करन आह्ला ऐ कि अस किन्ना वक्त बर्बाद करदे आं हुन अग्गें आने आह्ली चीज दे डरे च। तुसां चों कोई बी सभा च आए हन, तुस पूरा हफ्ता इत्थै रेही सकदे ओ। तुसां, हैलो, होटल दा बिल दित्ता ऐ, इत्थै बेबी सिटर्स हन, कन्नै अपने-अपने मराजां कन्नै बच्चेआं गी छड्डे दा ऐ। तुस औरत होन दी वजह कन्नै, ते हुन तुसां सोचना शुरू कीता ऐ कि में जिसलै घर जांगी, उत्थै सब गड़बड़ दिक्खन लेई अपनी मदद करन आस्तै तुस पैह्ली चीज करी सकदे ओ, ध्यान देना कि तुस सोची सकदे ओ उस उप्पर। कि'यां कि तुस उद्दिष्टों दे कन्नै विचार करदी ओ। तुं'दे गी सोचना ऐ कि तुस मकसद ने सोचो, तुस जो सोचदे ओ, ओह् बनी जंदा ऐ। मेरा बोलना कदें बी निं मुकदा मनै उप्पर। हाल ही च में मनै उप्पर कताब लिखी है, नांऽ है पावर थाट्स। मेरी अज्ज तक तो सब ते चंगी कताब है। बैटलफील्ड ऑफ the mind, असां कोल है Battlefield of Mind for Adults, Battlefield of Mind for Devotional, Battlefield of Mind for Kids, Battlefield of Mind for Teenagers, Battlefield of Mind for Workbook, DVD series। तुस आखगे, "एह् सब कि'यां ऐ?" कि'यां कि असां दे मनै गी मदद दी लोड़ है। बाइबल साफ गलांदी ऐ, बाइबल गलांदी ऐ कि यीशु मरे ताकि असां गी म्हान जीवन हासल होए, पर अस इसी मसूस तां ही करी सकदे आं जिसलै असां दे मनै दा पूरी ताकत कन्नै नवीनीकरण होए। शतान फसाने आह्ला ऐ, ओह् असां दे मनै गी पूरा झूठ कन्नै भरी छड़दा ऐ। जीवन दा नंद लुट्टने दा दूआ कोई रस्ता नेईं ऐ तुसां कोल। तुं'दे नंद लुट्टने च मतियां परेशानियां हन जे तुं'दे गी ईश्वर दे सच्च दा पता निं ऐ। यीशु आया ताकि तुं'दे कोल जीवन दा नंद होए ते तुं'दा नंद पूरा होए जीवन च, ते तुस शतान उप्पर विश्वास करगे, उसदे झूठ उप्पर, ते फिर तुस सोचदे ओ कि तुस कौन बनगे। पर जे तुं'दे गी वचन सच्ची पता ऐ, तुं'दे गी पता ऐ, सच्च ही एहो जेही चीज ऐ जेह्ड़ी झूठ गी हराई दिंदी ऐ, बाकी कुछ बी नेईं। जे तुस असां दे बचनां च बंधे रौह्गे, तुं'दे गी बचन दा पता ऐ, ते सच्च ही तुं'दे गी बंध मुक्त करगा। जिसलै अपने जीवन च तुस सच्च गी इस्तेमाल करदे ओ, ओह् तुं'दे गी आजाद करगा। ते इस करी के अज्ज तुस जोरे ने जाहिर करना चांह्दी आं, साफ रूपे कन्नै तुं'दे गी सारे पासों जेह्ड़े टीवी दिक्खै दे करदे हन, तुस सोची सकदे ओ जेह्ड़ा तुस सोचना चांह्दे ओ। जेह्ड़ा किश तुं'दे सिरे उप्पर लद्देआ जंदा ऐ, उस उप्पर सोचना जरूरी नेईं ऐ। तुस आपूं अपने विचारां उप्पर सोची सकदे ओ। आमीन। नीति वचन 23:7, जेहो जेहा अपने मनै च ख्याल करदा ऐ, ओहो जेहा आपूं ऐ। इस करी के जे तुस बड़े बेवकूफ आह्ले विचार करदे ओ, ते तुस बनी जंदे ओ भैड़े बेवकूफ, ते तुस खूबी दे विचार करदे ओ, ते तुस होई जंदे ओ खुश कन्नै खुश आदमी। जे तुस कृतज्ञता दे सकारात्मक सोचदे ओ, बक्खरे ख्याल रखदे ओ, कुल मिलाई के हर इक च खामियां कढदे ओ। इत्थै आन तो बाद हल्ले इन्हां च लाइटां च बहुत रोशनी आह्लियां है, उन्हां गी थल्ले लेआना चाहिदा ऐ। तुं'दे गी पता ऐ, एह् संगीत थोह्ड़ा ज्यादा आवाज आह्ला ऐ, सब पागल करने आह्लियां गल्लां हन, में तुं'दे गी गलानी आं। एह् बड़े दुखे दी गल्ल ऐ। जिसलै अस इत्थै आंदे आं ते मती मेह्नत करने आं ते फिरी बेवकूफ लोकां कोलों जि'यां चिट्ठियां लभदियां न कि उन्हां गी कानाफूसी करन दा मौका लभदा ऐ, तां इ'यां असां दा मकसद नेईं ऐ। इ'यां दुष्ट आत्मा गी असां गी धमकाना चाहिदा ऐ ते कहना चाहिदा ऐ कि में इस तरह नेईं जींगी, ते बोली देआं कि जि'यां मेरे जीवन च होए करदा ऐ, उन्हां गी लोड़े करदी आं, उं'दे बारे च सोचे करदी आं ते उं'दे बारे च बोला करदी आं। जे तुस चंगे विचार सोचगे, तुस तुं'दा मजा बढ़ांगे, तुं'दा जीवन उस होर नंद कन्नै जींगे। इस करी के कुसै वजह दी लोड़ ऐ। होशियार लोकां गी मसलेआं उप्पर सोचना पौंदा ऐ, इस कन्नै ओह् दयनीय बनी जंदे हन। मेरे मनै च केह् आंदा ऐ? उसदी में मदद नेईं करदा, ओह् शैतान दा झूठ हुंदा ऐ। तां में सोचदी हां, बहुता, बहुता, बहुत सालां तो में सोचदी हां, मिगी पता निं हा। अज्ज ओह् में तुं'दे गी दस्से करदी हां, मिगी पता निं हा। इस करी के इक रस्ता है जिस कन्नै तुस अपने मजे गी बढ़ाई सकदे ओ, ओह् है तुं'दे विचारां उप्पर ध्यान देना। एहो जेहा इंसान बनना जिसगी बहुती उम्मीद होए। उम्मीद करना चंगियां हुंदियां न। मजा देन आह्लियां अपेक्षावां जिन्हां कन्नै तुं'दे लेई किश चंगा होई जंदा ऐ, ते दिक्खो, तुस कुत्थै ओ। हुन इस कन्नै कोई मतलब नेईं ऐ। तुस सोची सकदे ओ ते बोली सकदे ओ कि अज्ज मेरे लेई कुछ होने वाला ऐ। अज्ज इत्थै आन तो पैह्ला में बोलेआ हा, अज्ज दी एह् सभा हैरान करने आह्ली सभा होंग। असां गी बहुता वक्त हासल होग। मेरा विश्वास ऐ कि लोकां दा जीवन बदली जांग। आमीन। रोमियो 5:2-5, उम्मीद कन्नै मजा लभदा ऐ। उम्मीद बगैर लोकी दाई निं होंदे हन। उम्मीद च अग्गें पिच्छें होन तो मन बीमार होई जंदा ऐ। अंदरों बीमारी मसूस होंदी ऐ। जिसलै तुं'दे गी कोई उम्मीद निं होंदी, ते मेरा भरोसा ऐ कि अज्ज जेह्ड़े इस सभा च आए हन, कुछ इस तरह ऐ कि जिन्ना कि मासा जी गी बी उम्मीद निं ऐ। तुस आए ओ ईश्वर दे वचन दी अपेक्षा के लेई, तुं'दे गी अपेक्षा है ईश्वर तुं'दे गी स्पर्श करगा। एही ईश्वर दे लेई तुं'दा वचन तुं'दे गी आशा दे बगैर रौह्ने दी लोड़ नेईं ऐ, कि'यां कि तुस उपदेशां च आशा रक्खी सकदे ओ, उद्देश्य आस्तै आशा करी सकदे ओ। स्हेई तौर उप्पर बाइबल च वचन ऐ जेह्ड़ा बड़ा प्यारा ऐ, ओह् गलांदा ऐ कि अस आशा च कैद होई सकदे आं। आशा दे कैदी, दूइयां शब्दां च में किश मदद नेईं करी सकदा। मिगी खाल्ली आशा ऐ, मिगी मतलब नेईं ऐ कि एह् किन्ना पागल लगदा ऐ। एह्दे अलावा में एह् नेईं करी सकदा, में अपना जीवन दयनीयता च निं गुजारना ऐ। तुस आखगे, "असां ते आशा कीती ही, पर असां गी निराश होना पेआ," कैंह् कि घट्ट तो घट्ट जिसलै तुस उम्मीद रक्खी ही, उसलै तुस हे। एह्दा मतलब जे हादसे जि'यां तुस चांह्दे ओ, सब कन्नै नेईं होंदे, ओह् इस तरह ही हैन। जेह्ड़ा तुस जिस तरह कन्नै चांह्दे ओ, उस तरह कन्नै नेईं होंग, पर इस कन्नै अपने आप गी दयनीय बनाने दी लोड़ निं ऐ। उम्मीदां दे लेई इसदे जरिए विश्वास कन्नै अनुग्रह तक जीने कन्नै अस बने हां। ईश्वर दी महिमा दा अनुभव ते आनंद चुक्कन ते बाद बी अस आनंद ने भरी जाइए। किल्ले? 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 हुणे इत्थे एह् मती, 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 मती जरूरी गल्ल ऐ, कि'यां कि बहुत सारे लोकी ओह् आई के जांग कदे, ते में बी कदे मेरे कोलों एहो जेही सुनदी हां, में कदे आनंदित बनगी, हुन में आनंदित कदों बनगी बाद च? ते में खाल्ली गलाया, "नेईं, में आनंदित बनगी हुणे।" में खुश होंग जिसलै में सच्ची कालेज ते निकली जांग, तां खुश होंगी जिसलै मेरे बच्चे बड्डे होई जांग, में तां खुश होंगी जिसलै मेरा ब्याह् होई जांग, में तां खुश होंगी जिसलै मेरा ब्याह् नेईं होंग। में खुश नेईं होई सकदा जे मेरे कोल बड़ा घर होंगा, ते में खुश होंग जे मेरे कोल इन्ना बड्डा मकान निं होंदा, कि'यां कि ओह्दे पैसे किस तरह चुकाए जंदे। में खुश होंदी जे मेरे कोल दूई नंगी चौकरी होंदी। नेईं, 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 एहो जेहा निं होंदा। जिल्ले तक तुस पक्का निं करी लैंदे, तुं'दा आनंद चोरी होई सकदा ऐ। कुसै बी बेल्ले तुस सब तो ज्यादा आनंदित रौह्ङ। शायद वैरी तुं'दे गी झुठलांगा ते गलांगा, "मुमकिन नेईं ऐ, पक्का ही एह् नेईं हो सकदा।" इत्थै ईश्वर दा वचन ऐ, आओ इस च आनंद मनाइए, आओ अस सारे पूरी खुशी कन्नै भरी जाइए। इन्हां सब्भा मुश्कलां दे विच अस मता आनंद मनाइए, एह् जानदे होए कि ओह् असां दे सैह्न शक्ति गी अजमांदे हन, अस चंगा करे जाइए। आखिर तक अस घमंड करिए कन्नै खुश रहिए, एह् काबिल निं होंगा। असां दियां परेशानियां च जे असां क मुश्किलां होन, ते ईश्वर असां गी आनंदित कि'यां करना चांह्दे हन? कि'यां कि आनंद च ताकत होंदी ऐ। सारी तरह दी उदासी, निराशा, हताशा या भाग्य दा टुट्टना सब तो थल्ले, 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 थल्ले करो। जे तुं'दा सारा जीवन तुं'दे गी चूसदा पेआ ऐ, पर चंगी हंसी, इक अंदर तो आने आह्ली हंसी, लग्गा कि ठंडी हवा दा झोंका सारे हालातां चों निकलेआ ऐ, जेह्ड़ा तुं'दी आस्तीन च कसदा ऐ, उछलदा ऐ। हैरानी नेईं कि शैतान चांह्गा असां दे आनंद गी, ओह् तुं'दी स्थिति गी परवाह निं करगा। ओह् तुं'दी वाशिंग मशीन दे खराब होन दी जां गड्डी दे हवा कड्ढने दी परवाह निं करगा, कुसै दी परवाह निं करगा। उसगी खाल्ली तुं'दा आनंद चाहिदा ऐ। आमीन। इस करियै आनंद करियै भरी जाओ। अपने संकट च आनंद मनाओ, दुख च बी आनंद मनाओ। तुं'दे गी पता ऐ, कोई रस्ता निं ऐ जे इन्हां भावनावां उप्पर तुस इसी आधारत करियै, कि'यां कि में सिक्खेआ 35 साल बाद ईश्वर दे वचन च उद्देश दे कन्नै तुस एह् करी सकदे ओ। एह् मेरे लेई बहुता बड़ा हा। 7, 8, 9 साल पैह्ले में सच्ची गंभीरता कन्नै एह् अभ्यास करा दी ही कि प्यार कन्नै चला दी ही। तुस तुस लोकां कन्नै किस तरह प्रेम करी सकदे ओ जिन्हां गी तुस जानदे बी निं ओ? तुस उद्देश कन्नै एह् करी सकदे ओ। हैरान करने आह्ला होंदा ऐ जिसलै इसगी तुस सिखदे ओ कि तुं'दे गी मसूस करन दी लोड़ नेईं ऐ। हर बेल्लै जेह्ड़ा काबिल तुस करदे ओ, ओह् तुं'दे गी गलत लगदा ऐ, मतलब तुस बधे करदे ओ। मेरा सुनेहा तुस हर बेल्लै सुनदे ओ, जो स्हेई करदे ओ, जिसलै उसदे लेई तुं'दे गी पूर्ण रीति कन्नै गलत लगदा ऐ, तुस बधा दे ओ। जिन्ना ज्यादा ओह् तुं'दे गी दुखी करदा ऐ, तुस उन्ने बधे करदे ओ। तुसां चों किन्ना सोचा दे होंग कि जिन्ना बधना हा, मिगी बधी गेआ में। हुन में सालां पैह्ले पढ़ेआ हा, "और जिन्हां च ओह् प्रेम करदा है, उन्हां तो सुधरदा है।" इक दिन में सोचेआ, "मेरे कन्नै इन्ना प्यार ना करो।" पक्का ही में इस तो ज्यादा सिक्खेआ हा। वापस इसी दिक्खने आं, कि'यां कि एह् बहुता चंगा ऐ। इस कन्नै अस आनंद कन्नै पूरे होंग, अस आनंद ते उत्सव मनांगे अपनियां परेशानियां च बी, अपने दुख च बी खुशियां मनाना, एह् जानदे होए कि दबाव, क्लेश ते कश्ट कन्नै सैह्नशीलता, धीरज उत्पन्न हुंदा ऐ। पसंदीदा विश्वास ते परखी दुखी कराई के इस प्रकार दा सुभाव पैदा हुंदा ऐ। मिगी एह् प्यारा लगदा ऐ। सर्वकालिक कारण दे लेई, आनंद दे लेई पक्की कीती गेई आशा आदत जेही बनी गेई ऐ, जेह्ड़ी मन गी गलांदी ऐ ते तुसां गी जिंदगी पूरे तरीके कन्नै जीनी चाहिदी ऐ, उद्देश्यपूर्ण ते आनंद कन्नै। परवाह नेईं कि किन्नियां परेशानियां कन्नै पाला पौंदा ऐ, अज्ज ही लोड़ी लेओ कि किस तरह आनंद मनाना ऐ। एहो जेहा किज सोचो जेह्ड़ा तुं'दे गी खुश बनाए। आओ, कुसै लेई आशीर्वाद दा कारण बनो, पर नकारी दो कि तुं'दा दिन 24 घैंटे दुख कन्नै भरेआ रहे। इसते हताश ते हर नकारात्मकता दा विचार करने तो उप्पर आना चाहिदा ऐ। इक चीज जेह्ड़ी तुं'दा आनंद बढ़ाई सकदी ऐ, जो किज तुं'दे दिलै च चले करदा ऐ, अंदरूनी जीवन च केह् चले करदा ऐ उत्थै तुं'दे मनै च, उन्हां बंद दरवाजेआं दे पिच्छे केह् चले करदा ऐ, तुस अपने किस तरह दे गल्ल करे करदे ओ, एह् विचार ऐ। एह् सब अंदर दे विचार हन। तुस अपने कन्नै किस तरह गल्ल करदे ओ? खास करियै तुस किस तरह दियां गल्लां करा करदे ओ तुं'दे बारे च, तुस ही शेर ओ। में अपने बारे च चंगियां गल्लां करदी आं। एहो जे मामले च कोई दूआ निं करदा। जे में पैह्ले तो उस तो ज्यादा बंदोबस्त करी लित्ता, हुन मिगी लंबे वक्त तक उसदी चिंता करन दी लोड़ नेईं। मेरे कोल ढेर सारियां भैड़ियां गल्लां हन कैह्न लेई मेरे बारे च, पर तुस खुश नेईं रेही सकदे कदें बी। जे तुसां खुश रौह्ना नेईं सिक्खेआ ऐ, जे तुसां गी सिक्खना ही ऐ ईश्वर दे कन्नै किस तरह खुश रौह्ना ऐ, अपने तो खुश रवो। जिसलै तुस एह् करी सकगे, ते अज्ज होर लोकां दे कन्नै बी चैन कन्नै रेही सकगे। तुस किहो जिहियां गल्लां करदे ओ अपने जीवन दे बारे च, अपने भविष्य दे बारे च, अपने भूत दे बारे च, जिन्हां हालातां च तुस हो, एह् कदें बदलने आह्ले निं हन। में बड़ी बीमार ते थकी होई ही। फिर तुस ईश्वर दे कोल आओ ते आखो कि में इन्नी बीमार कि'यां? अज्ज इत्थै मासक प्रकटीकरण लेई आंदे हन, में बीमार ते थकी गेई आं इस तो। में इस नौकरी तो नफरत करदी आं, में अपने जीवन तो नफरत करदी आं, मिगी पता नेईं में दुखी कि'यां आं। पर तुस अपने आप ने गलांदे ओ, बड़ा जरूरी ऐ बजाए कोई दूजा तुं'दे आस्तै दुआ करे, ओह् कि'यां तुं'दे आस्तै कुछ गलांगा, तुस किश बी असर निं होंग। कैंह् कि तुस अपने बारे च जानदे ओ, उस तो बी कोई ज्यादा जेह्ड़ा तुं'दे बारे च जानदा ऐ। अपने कन्नै गल्ल करना अपने मूड च मूलभूत परिवर्तन आनी सकदा ऐ। में तुसें गी किश दसदी आं, में कदें खराब मूड च होंदी आं, जिसलै में अपने कन्नै गल्ल ना करां तां बाइबल गलांदी ऐ, शैतान गी रोकना ऐ, ओह् हमला करे उस तो पैह्ले ही, कैंह् कि ओह् लड़ाई आस्तै लोड़ा दा होंदा ऐ। मेरी मां इन्नी मिट्ठी ऐ जिन्नी ओह् बनी सकै, मगर हुन ओह् 86.5 साल्लां दी ऐ। ओह् सहायता केंदर च रौंह्दी ऐ। ओह्दा अपना निक्का जेहा मकान ऐ, पर उस च सचमुच अक्खां दी परेशानी होई गेई ऐ। इक अक्ख दी रोशनी बी खोई दित्ती ऐ ते दूजी च मोतियाबिंद ऐ। ओह्दी मदद निं होई पांदी, इस करियै 3 म्हीने तो ओह् बराबर दिक्खी निं पांदी ही। हुनै उसदी अक्खां दा आपरेशन होएआ ऐ ते ओह् वाकर दे स्हारे ऐ। ते सारियां परेशानियां दे जाने दे बाद में उसी दिक्खने गेई, ओह्दे कमरे च गेई ते ओह् बिस्तरे दे कनारे ते बैठी ही। ओह् प्रोग्राम दिक्खे दी ही। मम्मी, जे तुस सुना दे ओ तां हस्सना। ओह् ते बिस्तरे दे कनारे बैठी दी ही ते में सोचा दी आं, मतलब, मिगी यकीन ऐ, ओह् पूरा बड़ाई करने दी सोचा दी होंगी। इस करियै उसने अपना मेनू हल्ले तक दस्सेआ निं। उन्नै अपना खाना पान दे लेई, में सोचेआ ओह्दी मदद करां, कैंह् कि में ओह्दी मदद करना शुरू कीता, पर पता निं किद्धरै केह् होएआ, ओह् उसदे लेई काबल निं हा। तां उन्नै मिगी गलाया, "कन्नै तूं कुसै कम्म दी निं ऐ, ओह् चीज मिगी देई दे, में कुसै होर तो कम्म कराई लैंग।" में गलाया, "पैसे देन दे लेई में चंगी आं।" उ'नें आखेआ, "तूं जाओ, उसी काबिल ओ।" तुस जानदे ओ, मेरे जीवन च में कदें-कदें इस वक्त एहो जिहियां गल्लां तो भड़की जाया करदी ही। में वक्त कड्ढेआ, में तुं'दे गी मिलन आई, कन्नै तुसें केह् कीता? में सोचेआ में इस उप्पर हस्सां। जिन्ना ज्यादा में हसदी, उन्ना ज्यादा ओह् गुस्सा होंग। डेव गी एह् चंगा लगदा ऐ कि कराने दी दुकान च उसदा कुसै चिढ़ने आह्ले कलवी कन्नै पाला पौंदा, यानी एहो जेह् वक्त उन्हां तो दूर होई जंदी ही, कारण ओह् खाल्ली उसी भड़कांदा रैंह्दा हा जिल्ले तकर ओह् हस्सी ना दे। चल, हुन तुस इन्ना गुस्सा क्या करदे हो? जेह्ड़ा भड़काया हास्य उत्थै दिखदे होन, ओह् दिखाई देंगे। तुं'दी कल्पना दा केह् ऐ? तुं'दे ख्यालां च केह् चला दा ऐ? तुं'दे दमाग दे मूवी दे पर्दे उप्पर केह् चला दा ऐ? तुस चंगियां गल्लां सोचा दे ओ जां भैड़ियां? तुस अच्छाई च विश्वास करदे ओ जां जिसलै तुस अपने मनै च सिनेमा दिखदे ओ कि तुं'दे बच्चे किहो जेह् होंग? तुआकी उन्हां गी दिक्खना ऐ स्कूल दे बाह्र। एह् बी म्हान कम्म ऐ दुनिया गी बदलने आह्ला। हास्य पर दिखदा ऐ। तुं'दा चिंता करना जिसलै तुस बजुर्ग होई जंदे ओ। सुनो, में अपने बच्चें गी में उ'नें गी पैह्लें गलाई दित्ता ऐ कि जे ओह् चीजां में कदें-कदें नेईं करी सकां, मिगी चाहिदा ऐ मेरे बाल बने रैह्न ते मेरे नाखून कटे होन हर हफ्ते। दो चाकलेट देइयै रोजाना, इक सवेर ते इक ध्याड़ी 2 बजे दे। तुस जरा बच्चें दे बारे च दस्सना शुरू करो, कि'यां कि जे तुस लंबे समें तक जींदे ओ ते ओह् तुं'दे बास बनी जांदे ओ। कुसै पासै मत दिक्खो, मत सोचो कि कोई आशा नेईं ऐ तुं'दे लेई। कुसै कोल ना दिक्खो, एहो जेहा ना सोचो कि कोई उम्मीद नेईं ऐ तुं'दे लेई। में तुं'दे गी किश आखदी आं, प्रभु लेई सब किश मुमकिन ऐ। तुं'दे सुभाऽ दे बारे च, तुं'दा सुभाऽ केहो जेहा ऐ? सुभाऽ बी सारा किश निं होंदा ऐ, पर एह् बहुत कुछ होंदा ऐ। तुं'दे गी जे बुरे सुभाऽ दा बंदा लब्भेआ, एहो जेहा कुछ निं ऐ जेह्ड़ा तुं'दे गी सुखी बनाई सके। जे तुं'दे गी कोई बी चंगे सुभाऽ दा बंदा लभदा ऐ, ते शतान उसगी बर्दाश्त निं करी सकदा। में अज्ज अपने नै गल्ल निं करा दी आं। तुं'दा सुभाऽ किस तरह दा ऐ? इत्थै तुं'दा सुभाऽ चंगा ऐ। में अपने घरै च रौह्ने आह्ले सुभाऽ दे बारे च बोल्लै करनी आं। घरै दे अंदर तुं'दा सुभाऽ किहो जेहा ऐ? में इत्थै दे बारे च निं जानना चांह्दी आं। मेरा मतलब ऐ, तुस उत्साहित ओ। अज्ज तुआकी इत्थै पार्टी लब्भने आह्ली ऐ ते कल दूई होंग। आखरी च, "ऊ, हा, हा, ऊ, जित्ती गे।" पर उसदा केह्, जिसलै तुस घरै जांदे ओ? ओ, हुन तुं'दे गी मुड़ी के जाना ऐ सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार। बाइबल गलांदी ऐ तुं'दे सुभाऽ दे बारे च। रोम च, मेरा मतलब, इफिसियो 4:23 च गलांदा ऐ, हुन एह् सुनो, असां दा सुभाऽ रोजाना नमां होना चाहिदा ऐ। जे तुस सवेरे उट्ठे ओ, तुस भैड़े मूड च निं ओ, तुं'दे गी अपने कन्नै गल्ल करने दी लोड़ ऐ। एह् होर कुसै होर दी गलती निं ऐ। जे तुस बिस्तरे दे गलत पासेओ उट्ठे ओ, अपने कन्नै गल्ल करो। जे तुस बिस्तरे दे गलत पासै बी उट्ठो, ते घर बापस जाओ, बिस्तर उप्पर जाओ ते सूहे पासै उट्ठो। आभारी रौह्न दे अलावा, आभारी रौह्न आह्ला सुभाऽ, एह् सुभाऽ, ओ बाप रे, आभारी रौह्न वाला सुभाऽ, इसी जीवन च बड़ा मजा लभदा ऐ। आभार मन्नो उद्देश्यां लेई। में इस भजन संहिता च अटकी गेई आं। अज्ज में इस वचन गी तकरीबन 20 मरतबा दस्सेआ ऐ। में सारा दिन इसी बोलदी रैंह्गी, "यहोवा दा धन्नवाद करो, कि'यां कि ओह् भला ऐ सदा दे लेई।" तुआकी शतान गी हराना ऐ। शुरुआत करो जि'यां यहोशाफात ने कीती ही, जिसलै उसदे सारे दुश्मन ओह्दे खलाफ आई गे हे। ईश्वर ने गलाया, "तेकी इस युद्ध च लड़न दी लोड़ नेईं ऐ। अपनी जगह ले ते स्तब्ध खलोई जा, ते तुस दुश्मन गी मुड़ी गै नेईं दिखगा।" उसकी जगह ही ओह् थल्ले उतरगा ते प्रार्थना करना शुरू कीती, मगर गान आह्लेआं ने उसगी गान दे लेई बाह्र भेजी दित्ता ते उसी धन्यवाद देन वालेआं गी धन्यवाद देन लेई बाह्र भेजी दित्ता। ते ओह् कवायद करदे होए कैंह्दे पे हे, "यहोवा दा धन्नवाद करो, कि'यां के ओह् भला ऐ, ते उसदी करुणा हमेशा लेई ऐ।" ते यहोवा दा धन्नवाद करो, कि'यां के ओह् भला ऐ, क्योंकि उसदी करुणा हमेशा दे लेई ऐ। एह् खाली चर्च दे अंदर मत करो, ओह्दा धन्नवाद करो, क्योंकि ओह् हमेशा दे लेई ऐ। जीवन च नंद लाने दे लेई अस मतियां चीजां गी इस्तेमाल करी सकदे आं। उन्हां चों इक जां दो करने कन्नै मता फर्क पौंदा ऐ। ते कि'यां निं इक नमें रस्ते उप्पर कम्म करियै और पक्का नंद बधान दे लेई हर 30 दिनां च उस हिसाब कन्नै एह् जीवन दी आदत बनी गेई ऐ, ना कि तत्कालीन रोड़ा ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।